देखी ना ये पाइपिंग वाले के 250 कहत रहो। 250 150 कोई 150 कंपनी में बिकाइला कि ना बिकाइला? अरे बिकाइला सवेरे सवेरे गनी एगो दुआरी पर दूगो दियादिन भेटा गइलो बड़को और छोटको। अब वो जन बेटा का कि पहले छोटको आ गइली या कतनी ए जी मिक्सी ले ले बनी हने आई ना गइनी दुआरी पर लेके गइनी जैसे दुआरी पर लेके गइनी कहनी के कैसन चाहिए रुआ पाइपिंग वाला लेम गोल गला लेम चकोर गला लेम स्टोन वाला लेम बटाम वाला लेम कौन लेम मार कोनो देखाई ना मुंह देखे के बा कोनो का पूछे के बा में कोनो देखाई जोन खुली तो लेम जोन हमरा में ना खुली काहे लेम जोन हमरा में खुली तबे नु देखाई हो ना रउआ भल बेचे वाला बुझाता नहीं कि रउआ लेके घूमे वाला बुझाता नहीं ओही में के बानी देखाई अच्छा ली है देख ली है देखी तो बटाम वाला बे चकोर गला देखाई ना काई पाइपिंग देखा नहीं आज कैसन रंग रउआ लियल बनी जी तनो बुझाता कि पुरान पुरान लागत हवे ना इ तो रंग में पसंद है एहू से बढ़िया कोनो नहीं लिया नया डिजाइन में कोनो लिया ना अच्छा ली है दी है देख ली हाँ ये तने ठीक लागता लेकिन उतना अच्छा नहीं के लागत इतना अच्छा रुकी दीदी के बुलाओ तनी अपना बड़ को हमार बाड़ी दिया दिन तनी उनकरा से पसंद कराई ए दीदी सुना तनी दीदी या हने आई ना का कहतनी जी अब कहीं के आई है ने और वो तो खाली काम काम में लागो रहे नी तेरा में है तनी एगो मिक्सी हमरा के किन देम देखें कौन रंगवा हमरा में खुली ए रंग तो तेरा में है का ले तरु हो बहिना बट है तारा में खुली लेगबा तो है ल है तारा में सूट करे खूब बढ़िया लागी है देखो तरु ललका खूब तारा में झक झक लागी खूब निमन लागी लाई आ दाम कितना कहत रहे देखी ना ये पाइपिंग वाले के 250 कहत रहे 250 150 कोई 150